अउ सोच सकत हो, ये किनारे अगर गाड़ी चलत रहितिस तो कतका खतरा रहितिस। बाथरूम में शायद कोई हवे नहीं, तो एकरो बाथरूम ला मैं आप लोग दिखाते। ये चलाओ तो भाई, तीनों जागत हे। सुत जाही त कहाँ बनही? जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, सबसे पहले देखो सामने के व्यू ला। ये रहा मस्त वाले व्यू। अउ संगवारी हो, अचानक से प्लान बनिस हे दोपहर के बाद में हमर जाए के अमरकंटक। तो सब दोस्त मन के साथ में, पीछे देख सकत हो दोस्त मन हवय, ओकर साथ हमन निकल गए अमरकंटक। अउ रास्ता में देखो कतना बेहतरीन व्यू हवय, तो हमन सोचे थोड़ा रुके जाए यहाँ करके। भाई मन तो रुके हैं, फोटो वोटो खींचत हे। अउ का व्यू है संगवारी हो, कैमरा में सब कुछ कैप्चर नहीं है, बाकी देखो कि कतना अच्छा लगत हवय, पूरा बादल धुएं धुआं। ये देखो, बहुत बढ़िया लगत है ना। हाँ, अभी गिरिस अउ ना पानी तेन ह ज्यादा होइस होही। हाँ, हाँ, अब गाय पानी आवत हे। संगवारी हो, अचानक से अभी हम रुके हन ए जगह, काबर के ए पीछे में ना देख सकत हो, मतलब मेन पहाड़ी रास्ता में जो खड्डा रहिथे घाटी वाटी में ना, अतना सुंदर भी लगत हे संगवारी हो नजारा ह, अउ अतका खतरनाक भी रहिथे। देखा हो, मेन सड़क टूट गए हे। चलो आगे चलथन, मैं आपको दिखात हूँ। मेन सड़क है संगवारी हो, ये जगह टूट गए हे। अउ सोच सकत हो, ये किनारे अगर गाड़ी चलत रहितिस तो कतका खतरा रहितिस, देख सकत हो। तो संगवारी हो, यही डर रहिथे बरसात के दिन म पहाड़ी वाले रास्ता म, ये टाइप के चीज है ना, नया नहीं रहे। आगे म धुंध बहुत ज्यादा लगत है संगवारी हो, देखो दूर तक ना अच्छा से व्यू भी नहीं है। आराम से गाड़ी चलाए बर पड़ही, अउ अइसना म ना लेट हो गए हे, अउ लेट होही। नीचे तो पता ही नहीं चलत है धुंध के कारण। अब बाकी सड़क ला देखो। धुंध के कारण सही म ना दिक्कत हवे, अच्छा से व्यू ही नहीं मिल पावत हवे। देख सकत हो पूरा चारों तरफ धुंध है धुंध। अभी थोड़ा सा आगे आए ना तो धुंध हल्का सा कम होइस, नहीं तेकर पीछे तो अपन देखे छो कौन प्रकार के धुंध रहिस ना। हाँ। संगवारी हो, 9 बज के 37 मिनट हो गए हे अउ अभी भी हमन नहीं पहुँचे हैं, लगभग 8-10 किलोमीटर बचे हैं। मौसम खराब के वजह से ना गाड़ी बहुत स्लो, बीच में रुके हुए पड़े रहिस हे। अउ ये भाई सो गए हैं, आगू में तो कई झन भाई सो गए हैं एती, अउ बाकी मन सब जागत हन। संगवारी हो, रात के 10 बज के 5 मिनट होवत हे अउ अभी जस्ट पहुँचे हन हमन। ये रहा अमरकंटक चौक म हवन, यहाँ से खाना वाना खाना है अउ ओकर बाद फिर एक आध रूम वूम देख के सोबो रात को, अउ कल सुबह निकलबो फिर घूमे बर अउ दर्शन वर्शन करे बर। भैया, नींबू दे देना होगा, नींबू। आइए भैया, आइए। तो संगवारी हो, अभी हमन खाना वाना खा के निकले हन अउ अभी हमन जात हन पास म पता करे बर रुके के रूम, धर्मशाला, जेन कुछ भी मिल जाए। जहाँ खाना खाए ना, वहाँ बताइस हे कि पास में ही हवे, हमन ला वहाँ जाना है अउ वहाँ जाके देखथन का रेट म मिलथे। कम से कम प्राइस म देखत हन, काबर कि रात को सोना बस तो हवे, सुबह सुबह हमन निकल जाबो। भक्त निवास, ये सब कुछ बोलिस हे। मेरे भाई, रात के भक्ति अब नहीं हो सके, ज्यादा चली है, 4 बज के भक्ति नहीं हो। तो संगवारी हो, हमन ला मिलिस हे भक्त निवास। पास में पता करे हन ना, तो बताइस हे कि यहाँ के रेट वेट ठीक है करके। तो चलथन अंदर और पता करथन का कुछ रेट हवे यहाँ के। हमन ला सामान्य टाइप के रूम चाहिए संगवारी हो, कुछ खास तो चाहिए नहीं, रात के सोना बस हवे। तो संगवारी हो, फाइनली हमन ला रूम मिल गए हे। रूम कुछ ए प्रकार के हे, बतात हूँ आप मन ला, देखो। एक ठो बेड एदे हवे सिंगल वाला, और ओदे ओमा तीन झन सोने वाला है, एमा एक झन मैं सोहूँ। और रूम काफ़ी बढ़िया हवे संगवारी हो, रेट के हिसाब से। रेट कतका मैं आप ला बताहूँ आगे वीडियो में। और बढ़िया एक बोर्ड, दो बोर्ड, तीन बोर्ड, सामने तरफ शीशा लगे है, ए तरफ टेबल, जग में पानी ला के दे हे, और कुछ ही प्रकार के बाथरूम है, ठीक ठाक साफ हवे संगवारी हो, बाथरूम भी बढ़िया। और एक ठो रूम अउ ले हन, वो रूम ला दिखात हूँ मैं आप मन ला। तो संगवारी हो, ये वाले रहे सेकंड रूम, देख सकत हो, ये भी काफ़ी अच्छा है। वो वाले रूम और ये वाले रूम में फ़र्क ये है कि यहाँ एक बेड बस आवे, डबल बेड, सिंगल बेड नहीं है। और बहुत ही अच्छा लगत हावे। वो रूम में देखे तो इसमें एक बोर्ड, दो बोर्ड और सामने में शीशा, पानी ला के दे हे बॉटल में, और ये तरफ छोटे से टेबल कुछ रखे बर, और बाथरूम में शायद कोई हवे नहीं, तो एक तरफ बाथरूम ला मैं आप ला दिखाते हूँ। तो संगवारी हो, रूम के प्राइस हवे, दोनों रूम करके हमें मिल रहिस हे 1800 में। अगर सिंगल रूम लेते ना तो 1200 बोलत रहिस हे, मतलब अगर प्राइस हम कुछ कम करवाते हैं तो 1000 तक मिल सकत रहिस हे। बाकी हमन रहे छः झन, तो एक रूम में तो होतिस नहीं, तो ओखर वजह से दो रूम ले हन। तो 1800 के हिसाब से ना अगर काउंट करथन, दो रूम 900-900 रुपये, तो कोई बुरा रूम नहीं है। और इमरजेंसी में संगवारी हो, थोड़ा बहुत 100-200 प्लस रहिथे, वो आदमी नहीं देखे। हमन ला लगभग 11 बज गइस हे यहाँ पहुँचत तक ले। तो ठीक है संगवारी हो, बाकी रूम ला देखे, बहुत साफ सुथरा, बहुत अच्छा हवे। तो संगवारी हो, ये वाले वीडियो ला यहीं एंड करथन। मिलबो एक नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।